হইলে নন্দ মন্দিরে মা প্রবেশ হইলে নন্দ মন্দিরে আর সর্বে মোহচ্ছন্তি কৃষ্ণ মায়ারে মা ছাড়ি নদুরে পার আগো এমন্ত সময় দুতিকা বিজয় দুতিকা গো দেখি হরস নন্দ কুমর দুতিকা গো বাবু মঠরে এ পিলা শুন তো হরে ওলা যুগিয়া হগো পুত্রা পুয়া বলবি তোদের না হলে কা অসুবিধা হচ্ছে মা হয় কেনটা আছে পদর দলা বলবো তোতে লাদনে রইখিয়া শুরু মানেই বলু হ্যাঁ মামু গো ইটা সে পিলা কে গো এইটা হচ্ছে যে বাবু ইটা সে বাবু মনে হয় যে কুকুরা ডাবু নে বনে কসু ডাবসু যে ওকার রাতিরে ঢাবি দিব বলা হ্যাঁ কুকুরা সঙ্গে তুই বি নিজে ঢাপি হউথিবু রইখিয়া কেনতা হউছে দেখো তো মায় পর গোজা বৈসিয়া মা পর মেন্থন মুহা মোর হেলমেট মুহা হেন্তানি হেবা গো পিলা আহা কি মোর বাপা কলা কানহু হে পিলা গো ই নিশা রাতি কা বিপদ পড়লা যে মতে দুতি গো বলে ডাক দেলা বলুছে দুতি গো হ্যাঁ গো পিলা আজ মুই গোটে মহাবড় বিপদরে পড়ি যাইছে মা কা বিপদে পড়লো কা বিপদরে পড়িছে হয় বাবু আজ কেনতা বিপদরে পড়ি যাই জানিছ কা বিপদে পড়লো গো আজ যাইଥିଲି যমুনা কে হ্যাঁ 16 सहस्र गपी जाइथिले गाधी সতে কে तांकर मध्यरे হয় গো गुटी सुंदरी भाषणटे थिला কা বলো सुंदरी भाषणटे হ্যাঁ মোর লেখান হেইতিবা মা না গো সুন্দরী বাসে বলে মন মার কে কম আছে ভা হয় হ্যাঁ তারপরে কা হেলা গো তারপরে হ্যাঁ मोर मनटा सेतकी बोल देखि गिरा ठीक नै न ঠিক নেই না হয় মা কা হেলা হতকে काहनी হ্যাঁ हेता बोलू मोते केनता केनता लागु छे মা কেনতা লাগুছে তমকে হামলালা হেলাউ যে হাদাবি হামলালা হেলাউ যে হেনতা লাগুছে আর তোতে কেনতা লাগুছে মতে হ্যাঁ মতে দুর্বল লাগু যে দুর্বল লাগুছে হে ওয়ারেস পিরে রইখিয়া মারা দাই এটা সব হে ওয়ারেস খায় পিও যে তাকত পায়ব সতে কে মারবুয়া ঢুকে রইখিয়া মিকেন কথা কহে বাগা বলুছে দেখুছ রে ভাই কেনতা হউছে জি আয় গো নানি বাবু গো তেহরু কেনতা কেন লাগছে কহ খুলা খুলি করে কহ তোমার ভিতর কথা বলছে কা বলছে खुली खुला गिरी कह बोलू छन আগো দবা করে খুলুছে खुद ইমারে কা করছ গো খুলুছে হরে রইখিয়া হে কপড়া খুলে কে কহেলা হে তাকর মন ভিতরে যাইছে তাহা খুলি করে কহ বলছে হে বাবু গো হার কায়ে হেলা যে কলা কান্ধু হে মতে ডাকিছু বা ডাকিছু হে কায়ে হেলা যে কলা কান্ধু ওতে চাঁদওয়া লাগি ডাকিছে কা হেলা চাঁদওয়া লাগি কাঁটা লাগি কা बोला थेर कहतो খাইবু পরে রইখিয়া খাইলু का से 3 थर खाइलु के अरे घर भीतर भी खाइलु खाइ दै छो ওতে 3 थर ने बुदलाला 4-5 थर ने बुदने লাগে सते के नै तरबानु सिकिछु জানি মরু সকাল পুয়ার পুয়ানো বেলুড়া যা রইখিয়া হে কায়ে হেলা যে কলা কানু हां হে মতে ডাকিছু বা ডাকিছু হে কায়ে হেলা যে নীলমণি छते का হ্যাঁ বাবু গো হেলা হে গো। কায়ে হেলা যে কলা কানু কায়ে হেলা যে কলা কানু মতে ডাকিছু বা ডাকিছু হে কায়ে হেলা যে কলা কানু हेसु माँ गो तर बोरातिया जी घाट देख तो गो माँ केते साजा सुजा होउछे जे सुन तो यारे ई पिलार मुंह के खाए देख तो होरचा सुकी सरकती माँ गो से एभे जन माखन फूल फुटी थिला केनता दबदबा दिसी ओदा घंटा रखी देब फेसरो आ होय
হয় মা দেখো তো হে বাবু গো আ ছনে উঠি ছনে বসু ছনে কাঁদি ছনে হসু আ ছনে উঠি ছনে বসু ছনে কাঁদি ছনে হসু কাহাকু তু প্রেম কলু প্রেমরে ধোকা খাইলু আর উগ্রে বলে কেউ দুঃখে পড়িছু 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 বা পড়িছু হে কায় হেলা যে কলা কানু হে মকে ডাকিছু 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 বা ডাকিছু হে কায় হেলা যে কলা কানু রইখিয়ার পোকেনতা হিমুরসি দেখতো জি হ্যাঁ যে বাবু গো হয় গো হ্যাঁ দুতি পিলা গো কা বিপদ বলাই ডাকলো যে কহ গো পিলা কা বিপদ বলুছ হয় আজ আমি মঝা নদী থি ভাসি যাউছে গো দুতি তেরো তরর হে নদী के काहला गाधी जा सको हतो হ্যাঁ हे नद के कादे गाधी सर भासी जे जा मा भासी जा ना गो হকড়া মঝা নদী থি বেলে কড়া হে মহানদী থি ভাসি যাউছে বলি ভাবুছ কে हां माई गा के आला आखिर जुटे पला है दूरा का बोली थनी मुई হেনতা নাই সে केना गो মুই ভাবর সাগর রে মুই ভাসি যাউছে গো हे सते के হয় जे काहला बोल छगो पिला কা হেলা যে हां দুতি গো ओए আজি দেইতা জনকে দেখি গো দুতি ये मां कहां के देखला बोलू छे আজি দেইতা জনকে দেখি গো দুতি देखा तो के नहीं करबार का है नहीं देखी कर पोलो छन खस আই হে উচ্চা ঘাটি গো দুতি हाँ। হে উচ্চা ঘাটি ए माई पिला छोटा गुण बोलिया की है सुजी उखला वाला घाटी गुटा है छे गो पिला आ হ্যাঁ ছৌতা গুণ কা করবা কে রেশন জানিছু का करे कहि देखो तो এটা পরে কেতে চাললান ওইটা পরে होय আরে খাপ কসো বাছু आ तोते केते चालू छे जे दुर्बल होउछु गोजा बैसिया हन त नहीं हेबु रोखिया पिला के डाखला के आई छु ना गो का कथा सुन सुन तारी ना गो तापर ती जहाबु तो देवता भी छोड़ा ना गो आगो पिला है गो। कह का कथा है छे जे আজি দেইতা জনকে দেখি গো দুতি আর হে উচ্চা ঘাটি গো দুতি আর নেহে বাটা কি দুতি গো আজি কেনতা জনকে দেখি জানছ केनता जन के देखला गो হ্যাঁ আজি দেইতা জনকে দেখি আজি দেইতা জনকে দেখি গো দুতি উচ্চা ঘাটি গো দুতি নেহবাটা কি উচ্চা ঘাটি গো উচ্চা ঘাটি গো দুতি নেহবাটা কি দুতি গো ওয়ে গোটে কথা গো দুতি का कथा गो पिला আগ রসবতী লহরী লতা পুনি জনকে রবলুতা গো পুনি জনকে রবলুতা ওলপ ওলপ হাসুতা হসিতি তার মহু জরুতা গো হসিতি তার মহু জরুতা রসবতী লহরী লতা
के रोबल थे রতরে রইখ্যা মাগো টিঙ্কড়া কোড়া টিঙ্কড়া কানা বোঝাছু রে ভাই তারা বোঝা বজে দে তা দেখা বুড়ি বি নাচি পকাতা শাড়ি টেকি নানি রইখ্যা হয় গো হাই গো হে পুনি জন অধিকা সুন্দর দিখু থাই পুনি যা মাগো মোহ বি ধরুছিলা পরে আমার ছুয়াকে চুনা হইতে পিয়া মাকে মাগ তো ভাই পিলাকে হয় মা হে মোহ ঘা চটামি কে বলুছে कहां से कल चारसी नहीं गो तो ते लाजा नहीं रखिया है बाबू गो हाय गो तापरे केनता केनता हे जे कहल गो मर गेल है तार पर कहीं जनी छ काहे छे दुती गो वो आगर रसवती लहरी लता पुनी जन के रोबल थे गो पुनी जन के रोबल थे ओल पोल पहसता हसती तर महु जरुता गो हसती तर महु जरुता ए पिला आगो एंता साड़ी कुटे गो पिनी थिना धनो हे 12 हतिया साड़ी खड़े पिनी थी बना 12 हत्याटा हां मार केते छे 12 हत्या साड़ी पिनी थिले जे हां हेले गुटे कथा सथरा लागि थिला काना जानि छ काना गो सोना की रूपा लागि था जे चक चक करू था चक करू थाए हय हे मोसारी के गुड़े हे थी बा मां हेतिका चिक चिक ना मसारी चकचकासी हाँ माँ आमार घरे वोल्टेज है मशारी एबेदन पाई छु सरकार देई छी लोगे जरा तार चिकचिकी जासी है बेडरूम भी स्वर्ग होला लाक्स ए बाबू ई दुती हंतारा पिहु थिबे बागी लागु जी नहीं गो आमे हंतारा पिनुनी माँ आमे जनता भी हो संबलपुरी खणे पिनसु ना गो दादा आगो एंता साड़ी गुटे पिनी थिला धनो माँ केनता गो केनता दिसु थिले जानि छ दिकु दिले गो पिला हेतार ओटा के नउ थाए बेटी गो दुती हेतार ओटा के नउ थाए बेटी गो दुती नेहवाटा की गो सुना नेहवाटा की दुती गो वो आर गुटे कथा कणा है जानि छ काना है छे गो पिला आगो दुती हाँ गो आगो धाज गुरी लहरी लता ई धाज गुरी लहरी लता पुनी जन के न बोलता गो पुनी जन के रो बोलता धाज गुरी लहरी लता पुनी जन के न बोलता गो पुनी जन के रो बोलता बाबू रे आर गुटे कथा काना देखि जे मु जानि छु काना देखि छु दुती गो वो आगो नाके न थगुटे गो पिनी थिला धनु है गारंटी टा पिनी थी गो सुना कहीं पाबा गारंटी टा आर तमे केसार पिनी जब केना के नहीं माँ मैं नहीं पिने भाल के चिड़े चुराने बारे माँ बाटा घाटा ठेठ को सुनना गो है तिलकाजी बोली गो पिला मुई घरे गहना कर दी छे हमारी आज्ञा घर ने आ अंता के तू तो सब जान रही हेई थिबा दुती गो आर नाके न थगुटे पिनी थिला धनु हाँ गो दुती गो वो बिपिन जारो हेउती से घाटी गो दुती बिपिन जारो हेउती से घाटी गो दुती नेहवाटा की गो दुती नेहवाटा की
দুতি গো ওয়ে বুঝি পারলো ভাল नहीं माँ मैं किसी बुझे ना गो organ वाला प्रकाश बुझलो मैं किसी नहीं बुझी माँ कहाँ बोलो जी मुझे नहीं बुझी पारलो नहीं गो सते जानी भी नहीं पारलो सब बुझला गो जा मुझसिया सते जानी भी नहीं पारलो नहीं गो हैं मुल्हा मुल्हा नहीं जानी पारलो नहीं गो जे गुटे कथा गो दुती काना गो पिला मगर बेड़न छुट्टी हने सुन गा सुन दुती का हाँ हाँ हे राधा लागी मुई बोरा जखा एमा हे राधा लागी क्या कहाँ हो ची गो पिला तू हने सुन गा सुन दुती का हे राधा लागी मुई बोरा जखा हे दुती दादा बुजानी अनि अनि का बोलो हर दिन कथा गला मोरी जीवी गो दुती मते डॉक्टर दला न लेखी मते डॉक्टर दला न लेखी कैन मेडिकल के जीथिले कहत दिन कैन हॉस्पिटल जीथिलो हेबियमपुर सोनपुर बलांगीर हां भुवनेश्वर कटक हां गो सब सरी गला सब सरी गला पुली आलानो আর কেন ডক্টর লিখি দেলা তুমি জানো এনতাই হে কলেজ স্টুডেন্ট মানে লিখি দিতে কিছু জানা নেই কে মাস কা কানা বতে দেশ দুতি গো ওয়ে कण है नर्स मान लिखी जन बोल छो हाय हाय हंता हमाना नहीं लिखी कैसे गो पीड़ा एक्चुअली डॉक्टर लिखी कर देई छो सते के केनता लिखी जन जानी छो केनता लिखी छे गो हा गो सुन दुती का राधा लागी मुई बोरा जखा राधा लागी मुई बोरा जखा दुती जात बुझानी अनि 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 हे दुती ना कथा गला मोरी जीवी गो दुती मते डॉक्टर दला न लेखी मते डॉक्टर दला न लेखी दुती गो ओए आर गुटे कथा कणा जानी छ काना गो पीड़ा आग करी थीली केते प्यार अरे तानी हेला बेका हे बलांगीर बुला बाटा सारी देले न गो मुई सन शांति बाटा मोरसा करी थीली केते प्यार हर जिंदगी है ना बेकार अरे प्यार बुलबुला बाटा सानी देले न गो मुई सोन समझी बाटा मोरसा तुई डॉक्टर तुई मेडिसिन तुम्हें चाहले गो कर मिलास्टिंग तुम्हें डॉक्टर तुई मेडिसिन तुई चाहले गो कर मिलास्टिंग तुतिया तोरा घाय देखी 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 दुती गो रा तरा रा होय गो मुई पर डॉक्टर मुई पर मेडिसिन पिला मते खाइबा कासे चाल परासी कहला मारी परबो होय मुई डॉक्टर तो सुझा देबी আর তে পালে যে পারু রে মা তুই সব কিছু না বাবু মুই নিজে আর কেহি না ন তোতে রাজা নে রই আর এ মতে তোর সামনে গছর গোত পুত্র আর কেহে না তুই না আগলা আছু सते के होय नहीं, तुम्हें नहीं। चाहबो बोले हां गो तुम्हें मते बचाई पारबो मी पते पारमी होय है मुसा हमरा टिके दे देमी तार ना हैं हंता गाय होय जे गुटे कथा गो दुती काना गो पीड़ा हे आरु दिना कथा गले
মরি জিমি গদুতি হেমতে জম আইলানো ডাকি হেমতে জম আইলানো ডাকি পিলা দুতি গো দুতি না কথা গলা মরি জিমি গদুতি হেমতে ডক্টর জানানো লেখি হেমতে জম আইলানো ডাকি বুঝি পারল ভাল যে রতরর ইটা কথা বলি কথা কহুছ গো পিলা কা হলা যে হ্যাঁ কাই কথা কহুছ কহিলি হদি কা কথা কহিলি যে কা কথা কহিলি যে হে মাই লাগি কেনতা হউছ দেখত গো তুই হেছন্তা হ্যাঁ নাই রে কথাটা নেই হইছে কে মন মোহনী আর মন কা জানে ভাই বহনী ইটা সে বলিয়া কথা তোতে লাজানি রইখিয়া যেটা কথা বলি কথা কহুছ কে হয় গো লোক জানে কা বলবে কহত হন্তা নাই সে কেনতা সে মন মোহনী হ্যাঁ আর উসো কাই জানে বাবু রে কা বলা কথা শোনা মন মোহনী আর তারার পদ নাই জানি কহি দেবা বাবু হাটা তো মন মোহনী আর মন কা জানে ভাই বহনী বলছন গো উসো মোহনী হয় তোতে লাজনি क्या कहूज नहीं के जाके मन ताके ना रे धर होय गे भाई ना रे है गो का हला गो मैं का कथा रे कहली जे तुम हंता हो नहीं नहीं रे भल कथा कहते कहत ई कथा नहीं नहीं मैं का कथा रे कहली जे ई दिन कथा कहला नहीं ई कथा तमर मां के तमर बा के निहाती कहली रही तो हैं जनता 17 पीटी दिला पेन फाटी गला नगली गिरी गारे बुलुतला हंता तो कहि नहीं जानबो करता है बाजी बुआ गो राधा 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 होउची हे राधा का बोल सको माई बोलसी दा का बोलछ माई बोलसी केनता हला माजी माजी तुई रखिया नहीं पके हेबो पिला के पतराले पिला ने मोर कथा गोजा तोते के दा करी न न खा है गो हां हे राधा के माई बोलछ तुम निजे तमे माई बोलो ना गो हैं माई बोलछ केनता माई संगे पिरोती रश्मि बोलछ गो का हला जी माई के आनी दबा जाते मोहरा खाई देमी हे डॉक्टर ना सब लिखि देला न मरी जिमी सरी जिमी इटा का कथा कहू जे हैं जे का हला जे नहीं है भाल नहीं गो केनता तमे तो सब नारायण हां प्रभु श्री विष्णु है हैं तमे से पूरी श्री क्षेत्रधामर चतुर्धामरती प्रभु जगन्नाथ है तमे स्वयं भगवान को जदी एंता तमर माई साय करबो ई नर नारी समाज का करबे गो पिला का करबे है दिनर दुई पहरे निजर माई मन को नर्धे नर्धे भल पाबे एटा भल कथा सिखछ नहीं के हंता के कथा कहू हैं भांजन को तमिलनाडु बियाह होछ बोले तू भी बियाह होता है मोते बियाह हेबा परे बूढ़ी महाजी के बियाह हमें बोलছি ना गो पिला है ई जन कथा कहछ ई कथा रे तुमको फिर पतरामी काना सटा हैं के हे दादा के तो माई बोलछ माई से केंतार पिरती हेबा जे कथा कहबो ना गो दू तीन के पुटपुटियन डाबो बाबू गाला पुटपुटियनटा नहीं मां मते हंता कथा मी बर्दाश्त करि नहीं पारे हे हमर हे यूट्यूबर भी जानि छन ना देख तो कथा बोली कथा कहते मी का कथा कहबा गा ई पिला डाकी छे ओदराती बोलु छे देखला रे एंता कथा कहला ना गोदराती सुनु छु तो केनता कहू छे जे इडा कथा बोली कहू छे लोग जाले काम ले हंसी ठुकी देबे ई गाथी छी मां हे बाबू गो आनंद सुत कला कोन भाई हे मुई कथाटे पचारे हार देव बुझाई गो आगो पिला हे मुई कथाटे पचारे हार देव के कही गो हे नंद सुत कला कन्हाई बा हे नंद सुत नील माधई गो बाबू गो हे नंद सुत कला कन्हाई नंद सुत नील माधई हे मुई कथाटे पचारे देव के कही हे मुई कथाटे पचारे देव बुझाई गो नंद सुत कला कन्हाई बा हे नंद सुत नील माधई गो
হয়ে কথারে আছে আমার উড়িয়া সমাজের যেন কথাটা আছে না গো হিন্দু সমাজের গোটে কথারে আছে পর নারী পর ধন যে করে হরণ বাবু গো পর নারী পর ধন যে করে হরণ অল্প দিନରେ তার হুয়াই মরণ তোমার তো ভগবান গো তোমার জীবনকে বাজি লিয়ে মরণকে করুছ গো বরণ হেন্তা গায় না গো পিলা দেখ তো তুই তুই হে ভুবনেশ্বর যে উৎসব কষা খাই করে ফিরুছি হ্যাঁ বাবু গো রাধাকে তো বলছ মাই মাই সাঙ্গে ফিরতি কাহিবা মাই সাঙ্গে ফিরতি কাহি মাই সাঙ্গে ফিরতি ভাব কাহু পাই রখ মাধব গো কাহু পাই রখ মাধব হে আমার মানকর ভালা বুঝি নাই হেলা এ পিড়া হা তুমর কেনতা ধরম করম নাহি গো হা তুমর কেনতা ধরম করম নাহি বা নন্দ সুত কলা কঢ়াই গো নন্দ সুত নীল মাধই এমি কথাতে পচারে দেব কে কহি এমি কথাতে পচারে দেব বুঝাই গো নন্দ সুত কলা কঢ়াই বা নন্দ সুত নীল মাধই গো বাবু গো হগো ই কথা যদি কহবা বলে গো পিলা হয়ে হ্যাঁ মোর মনকে পাবা বলে আন দেই যেমি তোমার মাইকে না তো নাই গো না হ্যাঁ ই কথাটা কহ গো পিলা হ্যাঁ রাধাকে তো মাই বলছ হয়। তুমি ভগবান হি করি তুমি এন্তা যদি চলন করব আমার ই নর নারী সমাজ কানা শিক্ষা তোমার পাইলে হ্যাঁ ই নর নারী সমাজ তো নিজে ভগবান কলে তা আমার কা অসুবিধা বলা আমি বি কর্ম বলে না গো ই কথা বুঝের কহি দিও হেন্তা গায় হ্যাঁ যে গুটে কথা কানা গো পিলা বাবু রে কোথারে আছে কানা জানিছো কোন আছে কানা আছে বাবু রে যে পক্ষে যেতে দূর যায় বাবু রে তো গুটে কথা কানা হারা জানিছো বাবু রে ছবিটা বর্ণবোধরে পদটি বি লিখিছন কাঁ বলি লেখা হয়েছে আরে পর দুঃখ দেখি কান্দে যা পরাণ ই মহত্ব মনিষ সেহি আর পরহিত লাগি দিয়ে যা জীবন আর তাঠারু বড় কে নাহি যে দুতি গো ওয়ে পরহিত লাগি দিয়ে যা জীবন তাঠারু বড় কে নাহি হ্যাঁ যে পরহিতর লাগি যে তার জীবনকে বাজি লগাই দেউছে হয় গো তার ঠানু আর বড় মনিষর কেহি নাই হে নাই বলো মু আজ অসুবিধার পড়িছে হ্যাঁ গো তুমি আজ মতে সাহায্য করবার জায়গায় হ্যাঁ যাহা পারি সফল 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 হ্যাঁ। ফের গোটে মতে প্রশ্ন পচরাল যে রাধাকে মাই তো বলছ কা হালা যে ফের তার সাথে বিরতি করু যে বল মা বলে কা কথা রে পত্রানি রে না যেটা সৎ কথা সেটা পত্রানি মুই সব যেতে করব বেলা- না হে প্রশ্ন আছে না গো না মুই যেতেবেলা দুতিকে ডাকলি হ্যাঁ আগো বাবু তোমার বুয়া মা কেনতা অছন তুমি কেনতা চলুছ কেনতা কেনতা হবে ভাল অছ কি নেই ই সব কথা পচরাসন হ্যাঁ হ্যাঁ নাই মা আমকু যে ভূতিয়া দেখা বলে পহলা পয়সা পত্র কথা আছে তারপরে জান কথা হেনতা গায় হয় ঠিক আছে हम तारा बुझाई दउ जे सुनो सिने হ্যাঁ কহ গো পিলা বুঝে করে কহ নাই পিনিছ
आ इरे जन पिनी छ हां गो टिके केरे देतो बोले बुझी पारतो नहीं कह पूरा डायरेक्ट पिटी होउछे हंता का हां ठीक छे ताले बुझाई दउचे सुनु थो हां हां आगो ब्रह्म कल्प सत्य जुगर कथा तते बुझाई दउछि गो सुन दुतिका हां हां आगो ब्रह्म कल्प सत्य जुगर कथा आज्ञा बुझाई दउछि हो सुन पंडिता कि राधा जन्मी थिले राई नाम रे हाय गो आगो राधा जन्मी थिले राई नाम रे हां अरे मुही जन्मी थिली दामोदर रूप रे जे आम्भे पति पत्नी जानो आर जुग रहस्य सरे राई कहउछंती से सत्य जुग शेषरे राई कहउछंती हाय गो का बोली राई कहउछन का बोली गो पिला से ब्रह्मकल्प सत्य जुग रे हां राधा जन्म होइथिले राई नाम रे हां हां आर कृष्ण भगवान जन्म होइथिले दामोदर रूप रे चले ई जते बेला ब्रह्म सत्य जुग जते बेला शेष हो जाउचे हां गो पिला राई से यार का बोली कहउछन जानि छ का बोली गो आगो जुगर शेषरे राई कहउछंती आगो जुगर शेषरे गो राई कहउछंती चक्रधर हे दामोदर प्रभु चक्रधर हो दामोदर मते कि छंद करो चक्रधर दामोदर चक्रधर मते कि छंद करो राई बोले गो दुती हां हां हे प्रभु दामोदर चक्रधर हाय गो हे प्रभु भगवान हां तमे ब्रह्मकल्प सत्य जुग शेष हे गला न हाय गो मते सबु कथा कहलो हां हेले गुटे कथा नै कहलो मते ठकी देलो बा छंदी देलो बोली का बोले सेते बेले राई का बोले का बोले गो पिला मते गुटे सत्य कथा नै कहलो प्रभु आर मते गुटे कथा लुकाई देलो आर मुई सेटा जानि नै पाली बोली का बोले जानि छ का बोले गो आगो राई बोले गो चुरा पिरती अरे केउ परी तहा कह छोटती सेना राई बोले हां गो प्रभु चक्रधर हां हे प्रभु दामोदर से चुरा पिरतीर कथाटा मते नाइ कहलो सब कथा कहलो मते चुरा पिरतीर कथाटा नाइ कहलो बोली हाय गो सेते बेले भगवान कामले जानि छ का बोले गो पिला आगो राई बोले गो चुरा पिरती अरे की परी तहा कह छोटती जे मु कहिली सखी सुनो अरे स्वामी स्त्री मान्य रे गो चुरा प्रीति नुहे आगो स्वामी स्त्री मान्य रे गो चुरा प्रीति नुहे नहीं गो पिला हमर हिंदू समाज रे अछि गुटे गाने टुकेल देखसन होय केते बोजा गोजा करे बियाह भरपूर करछन बन्ना पना करी नागो जहार जनता मटन बिरयानी चिकन जाना बिहरा भुजी भात करे खायसन आर का कहै जगह घर कोनिया जतले घर के आबे घर भीतर रखी देबे आर पिरती खुलम खुला बाकी लोग तोरा कुला जे जना पड़ला पहुंचे ही गरी नागो घेर के दा हैं जे जना सुईला जे जना बसला जे जना खायला हमर तो खुला चली छे हमर पुआ घर के आले बे नागो मानी हंता का होय गो पिला स्वामी स्त्री चुरा पिरती नाही गो चुरा पिरती हे नहीं पारे नहीं मां हले केंता जगह चुरा पिरती हे पारसी केंता जागरे गो पिला तुती गो वेव बाबू रे तू तुतिर फोन नंबर रखी छु नहीं रखी तुती गो वेव जदी छुआ जधि 1 रु 10 तक गनी जानला बा 1 रु 10 तक पढ़ी पारी छे हां हां सेते बेले का करबा गो तार बापार मोबाइल ता तार पेंट पॉकेट रु नहीं जीवा छात ऊपर लास्ट के पले जीवा हां कि बारियाड़ के पले जीवा हां आर फोन करबा हां गो का बोली फोन करबा जान छ का बोली गो पिला हेलो दुती के त बुझा दुती हां नंबर मुई रखी जाए हमर जुगाने अंता नहीं थाई रे बुआ आजकल दुनिया खाला मुंह बेल ना गो पिला है मुबली टागो है मुबली खाला आजकल दुनिया के हमर जुगरे नहीं मां एबे जा फैशन डिजाइन होउ छ ना हैं केन तोरी मुगली हां तोर मोबाइल तो काम चलू छे हेलो कर चला दे दे गया पता ला हेलो हेलो क्या कहू छ मुई बाबू कहू छ दुती केन बाबू मां में जान नहीं हे टिके बारियाड़ के आसा दो ई नंबर केन पालो गो हे
गो मत से नहीं देथिलो हैं मत देथिलो जे से नंबर जान के भाई गो देथिलो गो हां हां ए का बोलू छ के केरे हो तो घरुटी के केरे हो कथाटे हैं कथाटे हमा घरुटी केरे हो हां कह गो एते हमर बारंडा थी আছে না গো বারंडा थी আছে आई लव यू কানা বলছ গো आई लव यू ছিরে রক্ষা নি হেলা কথা কহছু যে बाबू रे इटा हो जे से चुरा पिरतिर कथा सारा केनता बइले से राई बइले हां तुति गो ওয়াও इटा हो जे से चुरा पिरती এন্তাটা কহছ केनता बतर से हां মা आजकल जुगरे सब एंता होउछ रे 20 मोहरा खरी मरु छल पिला छुआ माँ बुआ के पदर से ना गो नानी सब हेंता है जैसे गोदा मैसी सबे जे गुटे कथा दुति गो गो पिला आगर राई बइले गो चुरा पिरती की परी ताहा कह झटती हां हां जे मु कहली सखी सुनो स्वामी स्त्री मान्य रे गो चुरा प्रीति नु है आई गो पिला आगो स्वामी स्त्री मान्य रे गो चुरा प्रीति नु है आई केन जगह चुरा प्रीति हे पारसी केन जानी जगह रे पारलो गो? जानी पारलो नहीं हां आर अन्य ठारे थाए प्रीति गो सजनी अन्य ठारे थाए प्रीति अन्य ठारे थाए प्रीति गो सजनी अन्य ठारे थाए प्रीति गो आर गुटे कथा गो दुति काना गो पिला जेते बेले से राई बइले हां पासे राधा बइले हां गो हे प्रभु दामोदर बा चक्रधर हां हां चुरा पिरती तो कहलो हाय तो अंता अंता हसी बोली कहलो हां गो मुई मानली भी हां कली भी हां हेला मु तो चुरा पिरती करी नहीं पारली हां हेला केनता करमी प्रभु मु चुरा पिरती के करवार छै मुई केनता करमी बइले सते सेना भगवान दामोदर भगवान कहले जे का बोले गो से जगह बइले राई घर को हां बस राधा को कहले हां आगो सुबाहु दा पर तू है बुराधा मु कृष्ण मान्य रे गो माई भणजा हां गो पिला तुम्हें से सुबाहु दा पर रे हां हां तुम्हें राजा घर जन्म हेबो ओए और तुम्हें राधा रूप जन्म हेबो हां और मुई भी से द्वापर जुग रे कृष्ण रूप जन्म हेबी हेले मुई भी से राजा घर जन्म हेबी बई रोजा घरे बोलो आमे दुहि जन माई भंजा हमा होई माई भंजा है बोले ना गो हए हां गो पिला सदार कणा हेजे कथा जानी जो का ही छे गो आगो सुबाहु दा पर तू हे बुराधा मु कृष्ण मान्य रे गो माई भणजा अरे गोपे सिना जानिबे माई भणजा जे आर चुरा प्रीति हेबो बड़ मजा आर आम्हे सही राधा कृष्ण गो दूतिका हाय आगो आम्हे सही राधा कृष्ण गो दूतिका आर माई ठारे मोर मन गो सजनी माई ठारे मोर मन गो सजनी भण अधम बिपिन भणे अधम बिपिन घर साली भणे अधम बिपिन तुति गो वो हेला भाल हेला गो पिला हेला सतका हां जे गुटे कथा दुति काना गो मोर माईर बिना मुई बची नहीं पारे गो ए मां तुति गो वो तुम्हें जगिरी मोर माई के आंदो बेले हां मुए मोर जीवन टाजी रहबा सते के है गो हेला गुटिया कथा गो आनी देवी जी में हेला है जे टका 5000 देबो के बोलथिनी केते टका 5000 गो टका हजार नबो হয় টঙ্কা হাজারে কাটা করমি হে ছুয়াকর পেট কুর্তা भी होय नहीं ना गो হে টঙ্কা 5000 দবলা জিমি দেখো বুয়া না হেলা থौ মছুয়া পিলা কান্ধে মি যাছিনো না রে চমরু जे गुटे कथा गो काना गो तुम्हें 5000 बोलो टका हजार बोली का असुविधा है नहीं गो मा हे टका हजार तो हम चाली गले है हमर नानी मन गुण माही ने से ग्रुप बुझा से दुईटा ग्रुप परिछे रे भाई जानिस तोर भेने खाली मोत फिकर खाली बहुत रही कुना से ढुका टंका दे देने जेते पाले सब घरु निकरे हे खुरी गिरान में हे बैठी गिरा भी छाड़बार नहीं सब खाई दउ छे हेती के कहू जे ना भी हेले पैसा पद दिले ठुला में पिला कुबार बोल बुझे बोले कानी पैसा मांगनी आगे 5000 देबो कि टंका 5000 देबो जिमी टका 5000 तो होय एतर बुलू बुढ़ा तो माने नाही गो सबु बेले पी खाय
का बोलुछ कह হয় নেব देव तो হয় बोला ठीक अच्छे गो पिला हे तमे हे कदम गछ तले थिबो हेन के निकरा आमी हैं যে গুটে কথা গো काना गो মুই যদি কদম গস্তলে যে নেই থিবি हां বলে হে যমুনা কুলা যাইগরি ঘাটে থিবি বসি থিবি ओए हेने लोग बा गोदा हित पे जाबा कथा कहे सीमा हेने केतनी केते लोग कथबे हेन के पुराबा देखो गो ई गाल हैं কথা নাই কইলা কথা নি হেলা পদে পদে কই শুনমু আমি क्या হয় গো हां মুই যদি কদম গস্তলে নেই থিবি যমুনা কুলাটা হেনতা খেলা বুলা করুথিবি नहीं ये कदम गछ तले थिबो मी आनी देमी हेला হয় গো মতে দেখলে ইশারাটা নেই हां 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 ताले जो इच्छा गो पिला হয়